तो फिर से भोजपुरी में एगो धमाल होके जा रहल बा एही 5 जनवरी के। जी हाँ, हम बता देवे के चाहतनी कि भोजपुरी के पावर स्टार अब की बार 5 करोड़ के फिल्म लेके आ रहल बा। तस्वीर में आप साफ देख रहल बानी कि अब की के गाना सनी लियोन के साथ इ गाना बा। बॉलीवुड के जैसे बिल्कुल इ गाना शूट भइल बा। इ गाना 5 तारीख यानी पवन सिंह के बर्थडे के दिन इ गाना रिलीज हुई। भोजपुरी में अब तक के सबसे महंगा वीडियो इ साबित भइल बा। ऐसे ही पावर स्टार इनका के ना कहल जाला। एगो रिपोर्ट में आज से कुछ दिन पवन सिंह बतैले रहे कि अब की बार जौन हम करेम उ केहू ना करी, और इ पवन सिंह साबित करके इ वीडियो और इ गाना से दिखा देले बाड़े। अब की 5 जनवरी के बहुत ही बवाल वीडियो आ रहल बा। भाई लोग तो कमेंट में जरूर बताएं इ वीडियो कैसे लागल। जय हो जय भोजपुरी।